बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। सिंधु इम्तियाज़ पंवर तव्हां सां गॾु जेको आहे सो मुखातिब आहे शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब सां। असां अॼु स्टार्ट कंदासीं चैप्टर नंबर 2 हेरिडेटरी ऑफ ऑर्गेनिज़म्स, जंहिंजो सवाल नंबर जेको आहे सो पहिरियों आहे, उहा आहे द मल्टीप्लिकेशन ऑफ न्यू सेल्स टेक प्लेस बाय अ प्रोसेस कॉल्ड। ठीकु आहे, उहा मल्टीप्लिकेशन थिए जंहिंजे तहत नवां सेल ठहनि, उन प्रोसेस खे छा चइबो आहे? सेल डिवीजन। नेक्स्ट सवाल आहे द सेल डिवीजन इन्वॉल्व्स। ठीकु आहे, सेल डिवीजन छा में इन्वॉल्व हूंदी आहे? न्यूक्लियर डिवीजन ऐं ॿियो साइटोप्लाज़्मिक डिवीजन। 53 सवाल आहे जेको उहो आहे द न्यूक्लियर डिवीजन इज़ आल्सो कॉल्ड। न्यूक्लियर जेका आहे डिवीजन आहे या जेका विरासत आहे उनखे ॿियो छा चइबो आहे? कैरियोकाइनेसिस। 45 जेको आहे साइटोप्लाज़्मिक डिवीजन इज़ आल्सो कॉल्ड। साइटोप्लाज़्मिक डिवीजन खे ॿियो छा चइबो आहे? साइटोकाइनेसिस। नेक्स्ट आहे 55 विच पार्ट ऑफ सेल टेक पार्ट इन सेल डिवीजन। सेल डिवीजन में जेको आहे सो कहिड़ा सेल जेके आहिनि उहे हिसो वठंदा आहिनि, उहो आहे न्यूक्लियस। 56 आहे द न्यूक्लियस ऑफ सेल कंटेन हेरिडेटरी मटीरियल इज़ कॉल्ड। माना न्यूक्लियस जेको आहे सो सेल कंटेन कंदो आहे जंहिंजे ज़रिए जेको आहे हेरिडेटरी मटीरियल ट्रांसफर थींदो आहे, जेको मोरूसी मटीरियल जंहिंखे चवंदा आहियूं, जेको पेरेंट्स खां जेको आहे सो ॿारनि ॾे मुंतकिल थींदो आहे, उहो कंहिंजे तहत थींदो आहे? क्रोमोज़ोम्स चइबो आहे उनखे। 57 आहे क्रोमोज़ोम्स आर मेड अप ऑफ। हाणे क्रोमोज़ोम्स छा जा ठहियल आहिनि? प्रोटीन एंड न्यूक्लिक एसिड। प्रोटीन ऐं न्यूक्लिक एसिड जा ठहियल आहिनि। 58 हू फर्स्ट प्रेज़ेंटेड द फर्स्ट DNA मॉडल इन 1953। माना 1953 में पहिरियों DNA मॉडल जेको आहे उहो कंहिं ॾिनो? फ्रैंकिस क्रिक एंड जेम्स वाटसन जेके आहिनि उन्हनि ॾिना। इहे 2 साइंटिस्ट हुया। 59 जेको आहे द सेल दैट डिवाइड इज़ कॉल्ड। ठीकु आहे, उहो सेल जेको वधीक उनखे डिवाइड करे सघिजे या विरहाए सघिजे, उहो उनखे छा सॾिबो आहे? पेरेंट सेल। 60 क्वेश्चन आहे पेरेंट सेल प्रोड्यूस न्यू सेल्स कॉल्ड। माना पेरेंट सेल मां जेके नवां सेल ठहनि उनखे छा चयो वेंदो आहे? डॉटर सेल्स। 61 सवाल जी तरफ़ हलूं था, उहो आहे मेनी प्रोसेस आर देयर इन अ सेल डिवीजन। देयर आर 2 प्रोसेस इन सेल डिवीजन, हिकिड़ो माइटोसिस ऐं ॿियो मियोसिस। फर्दर उनखे पढ़ंदासीं त प्रोसेस इन विच सेल डिवाइडेड फॉर ग्रोथ, रिपेयरिंग एंड डेवलपमेंट इज़ कॉल्ड। माना सेल जेको वधीक डिवाइड थिए, ग्रोथ थिए उन में, या रिपेयर थिए, नओं को सेल ठहे या डेवलपमेंट थिए, उन प्रोसेस खे छा चइबो आहे? माइटोसिस। प्रोसेस इन विच सेक्स सेल्स आर डिवाइडेड एंड गैमेट्स आर फॉर्म्ड फॉर रिप्रोडक्शन इन ह्यूमन इज़ कॉल्ड मियोसिस। माना सेक्स सेल्स जंहिंमें इन्वॉल्व हुजनि उनखे छा चवंदा आहियूं? मियोसिस। नेक्स्ट सवाल आहे त हाउ मेनी स्टेजिस आर देयर इन माइटोसिस। माइटोसिस जूं जेके आहिनि सो केतिरियूं स्टेजिस आहिनि? इन जो जेको राइट आंसर आहे उहो आहे 4। देयर आर 4 स्टेजिस इन माइटोसिस। 65 सवाल आहे फर्स्ट स्टेज ऑफ माइटोसिस व्हेन क्रोमेटिन बिकम थिकन्ड, शॉर्टन एंड बिकम विजिबल अंडर अ माइक्रोस्कोप कॉल्ड क्रोमोसोम्स इज प्रोफेज। प्रोफेज में जेको आहे सो अहिड़ी स्टेज आहे जंहिंमें माइटोसिस क्रोमेटिन जेको आहे सो थिकन थींदो आहे ऐं विज़िबल जेको आहे सो असांखे नज़र ईंदो आहे थ्रू माइक्रोस्कोप। ॿियो सवाल आहे त सेकेंड स्टेज व्हेन क्रोमोसोम गेट अटैच टू स्पिंडल फाइबर फॉर्म्ड बाय 2 सेंट्रियोल्स, उनखे चइबो आहे मेटाफेज। 67 जेको आहे क्वेश्चन उहो आहे थर्ड स्टेज वेयर कंटेक्शन ऑफ स्पिंडल फाइबर टेक प्लेस एंड क्रोमोसोम्स मूव टुवर्ड द अपोजिट पोल्स ऑफ द सेल। मतिलबु अपोजिट डायरेक्शन में हलिया वेंदा आहिनि, उनखे चइबो आहे एनाफेज। 68 आहे फोर्थ फेज वेयर क्रोमोसोम्स रीच टुगेदर देयर रेस्पेक्टिव पोल्स, उनखे चइबो आहे टीलोफेज। 69 नंबर जेको क्वेश्चन आहे उहो आहे मायोसिस कंसिस्ट ऑफ हाउ मेनी न्यूक्लियर डिवीजन। मायोसिस में केतिरनि क़िस्मनि जूं जेको आहे सो न्यूक्लियर डिवीजन थींदी आहे? उन में 2 क़िस्मनि जी थींदी आहे, हिकिड़ी खे चइबो आहे मायोसिस 1 ऐं ॿिए खे चइबो आहे मायोसिस 2। 70 जेको आहे सवाल आहे उहो आहे क्रोमोसोम्स आर प्रेज़ेंट इन द न्यूक्लियस ऑफ सेल इज़। ठीकु आहे, क्रोमोसोम्स जेको आहे न्यूक्लियस जेको सेल जो हूंदो आहे उन में कीअं मौजूदु हूंदा आहिनि? क्रोमेटिन नेटवर्क, माना हिकिड़े क़िस्म जो ॼार ठहियलु हूंदो आहे, उनखे चइबो आहे क्रोमेटिन नेटवर्क। 71 सवाल आहे क्रोमोसोम्स इन पेयर आर आल्सो कॉल्ड एज़। क्रोमोसोम्स जेकॾहिं पेयर में हुजनि, हिक खां वधीक जेको आहे सो हुजनि, उनखे छा चइबो आहे? होमोलोगियस क्रोमोसोम्स। 72 आहे द बेसिक फंक्शनल यूनिट ऑफ हेरिडेटरी इज़ कॉल्ड। माना बेसिक फंक्शनल यूनिट जेको आहे हेरिडेटरी जो उहो छा आहे? जीन। जीन आर लोकेटेड इन। हाणे जीन छा में हूंदो आहे? क्रोमोसोम्स। डेफिनेटली क्रोमोसोम जेको आहे उहो हेरिडेटरी मटीरियल आहे, त उहो हेरिडेटरी जेको फंक्शनल यूनिट हूंदो आहे बेसिक जीन, उहो उन में ई मौजूदु हूंदो आहे। ॿियो आहे त DNA स्टैंड फॉर डीऑक्सी राइबोस न्यूक्लिक एसिड ऐं ॿियो हूंदो आहे RNA। हाणे नेक्स्ट सवाल आहे त RNA स्टैंड फॉर राइबो न्यूक्लिक एसिड्स।
76 जेको आहे DNA कंसिस्ट ऑफ यूनिट्स कॉल्ड। हाणे DNA में जेके आहे यूनिट्स हूंदा आहिनि उन्हनि खे छा चइबो आहे? हिन जो राइट आंसर जेको आहे उहा आहे न्यूक्लियोटाइड। 77 क्वेश्चन आहे न्यूक्लियोटाइड कंसिस्ट ऑफ, हाणे न्यूक्लियोटाइड में छा छा हूंदो आहे? फास्फेट, शुगर एंड बेस। 78 आहे हाउ मेनी टाइप ऑफ बेसिस आर देयर। हाणे बेसिस जा वरी केतिरा क़िस्म आहिनि? 4। नेम द 4 बेसिस ऑफ न्यूक्लियोटाइड। हाणे एडिनाइन, गायनाइन, थायमाइन एंड साइटोसाइन। 80 नंबर जेको क्वेश्चन आहे उहो आहे What is stored by DNA? DNA छा स्टोर कंदो आहे? इन द सीक्वेंस ऑफ इट्स न्यूक्लियोटाइड। न्यूक्लियोटाइड जे सीक्वेंस में जेनेटिक इंफॉर्मेशन, असांजी जेका बि जेनेटिकली इंफॉर्मेशन हूंदी आहे उहा उन में स्टोर DNA में थियल हूंदी आहे। 81 क्वेश्चन आहे द ट्रांसमिशन ऑफ कैरेक्टर्स फ्रॉम पेरेंट टू ऑफस्प्रिंग इज कॉल्ड। माना अहिड़ी ट्रांसमिशन जेका असांजे पेरेंट्स खां असांखे विरसे में मिली हुजे या मोरूसी हुजे उनखे छा चइबो आहे? हेरिडेटरी। 82 जेको आहे मेल सेल एंड फीमेल सेल हेप्लाइड, जंहिंखे ॿिन्ही खे गॾाए करे हेप्लाइड छा ॾींदा आहियूं? फ्यूज़ टू फॉर्म अ डिप्लाइड सेल कॉल्ड, उनखे चइबो आहे ज़ाइगोट। ज़ाइगोट इज़ द राइट आंसर। 83 आहे विच इज़ द फर्स्ट सेल ऑफ एन ऑर्गेनिज़म फ्रॉम विच द न्यू लाइफ ऑफ एन ऑर्गेनिज़म्स बिगिन। उहो आहे ज़ाइगोट। ज़ाइगोट जेको आहे फर्स्ट सेल आहे जंहिंखां हिकिड़ो नओं ऑर्गेनिज़म जेको आहे सो उहो ठहंदो आहे। 84 क्वेश्चन आहे इन विच सेल द कंप्लीट हेरिडेटरी मटीरियल इज़ स्टोर्ड। ज़ाइगोट। ज़ाइगोट जेको आहे उन में सॼो कंप्लीट हेरिडेटरी मटीरियल जेको आहे सो उहो जमा थियल हूंदो आहे। 85 आहे हू इज़ द पाइनर अमॉन्ग जेनेटिक। जेनेटिक जो जेको आहे सो पाइनर केरु आहे? उहो आहे ग्रेगरी मेंडल। मेंडल जेको इलाही जेको आहे सो फेमस साइंटिस्ट आहे जेको तव्हां सभिनी ॿुधो बि हूंदो। मेंडल जेको आहे सो उहो जेनेटिक जो जेको आहे पाइनर खणी चइजे या फादर ऑफ जेनेटिक खणी चइजे, त ॿिन्ही में जेको आहे सो मेंडल इज़ द राइट आंसर। हाणे चैप्टर नंबर 3 जेको आहे उहो असांजो आहे बायोटेक्नोलॉजी। हाणे इन जो पहिरियों सवाल आहे त साइंस दैट डील विथ द यूज़ ऑफ माइक्रो ऑर्गेनिज़म्स, एनिमल सेल्स एंड प्लांट सेल टू प्रोड्यूस यूज़फुल प्रोडक्ट फॉर ह्यूमन इज़ कॉल्ड। माना नई नई टेक्नोलॉजी आहे, इन जो मतिलबु आहे त माइक्रो ऑर्गेनिज़म जेके आम अख सां नथा ॾिसी सघूं या जानवरनि जा कुझु सेल प्लांट जा मिली करे जेके इंसान ज़ात जे भलाईअ जे लाइ इस्तेमालु कजनि उन जेको आहे सो उनखे छा चइबो आहे? उनखे चइबो आहे बायोटेक्नोलॉजी। ॿियो सवाल आहे द प्रोसेस ऑफ मेकिंग कॉपीज़ ऑफ DNA मॉलिक्यूल विद इन द सेल न्यूक्लियस इज़ कॉल्ड। माना DNA जूं जेके कॉपीज़ खणी ठाहिजनि उनखे छा चइबो आहे? उनजो राइट आंसर आहे DNA रिप्लिकेशन। नेक्स्ट सवाल आहे त DNA रिप्लिकेशन इज़ अ DNA रिप्लिकेशन आहे छा? इट्स अ बायोलॉजिकल प्रोसेस। ॿियो सवाल आहे इंसुलिन प्रोड्यूस बाय बायोटेक्नोलॉजी इज़ बीइंग यूज़ड टू ट्रीट। ठीकु आहे, इंसुलिन जेका बायोटेक्नोलॉजीअ जी मदद सां ठाही वई उहा छाजे लाइ इस्तेमालु थींदी आहे? डायबिटिक्स। ॿियो सवाल आहे त प्रोसेस ऑफ चेंजिंग द जेनेटिक कोडिंग ऑफ एन ऑर्गेनिज़म बाय इंसर्टिंग और रिप्लेसिंग अ सेक्शन ऑफ अ जीन विद द न्यू वन इज़ कॉल्ड। मतिलबु इहा बि हिकिड़ी रीसेंट जेका आहे टेक्निक आहे जंहिंजे तहत जेनेटिक कोडिंग कई वेंदी आहे हिकु ऑर्गेनिज़म्स में जेको आहे सो कंहिं न्यू ऑर्गेनिज़म्स जी या न्यू वन जेको आहे एनिमल या प्लांट कुझु बि खणी चइजे उनजी जेका इंसर्शन कबी आहे या रिप्लेसिंग कबी आहे उन टेक्निक खे छा चइबो आहे? जेनेटिक इंजीनियरिंग। लास्ट क्वेश्चन जेको हिन जो आहे चैप्टर जो उहो आहे विच ऑर्गेनिज़म इज़ यूज़ड इन जेनेटिक इंजीनियरिंग। उहो जेको आहे सो बैक्टीरिया आर यूज़ड इन जेनेटिक इंजीनियरिंग। चैप्टर नंबर 4 जेको आहे हिन जो उहो आहे पॉल्यूशन एंड देयर इफेक्ट ऑन एनवायरमेंट। माना गदलाइण ऐं उन जा जेके आहिनि सो असर कहिड़ा था थियनि असांजे माहौल ते। सभ खां पहिरीं जेको आहे सवाल आहे व्हाट इज़ द केमिकल फार्मूला ऑफ सल्फ्यूरिक एसिड। ठीकु आहे, सल्फर एसिड या सल्फ्यूरिक एसिड उनजो कीमियाई फार्मूलो छा आहे? H2SO4। इहो सिंपल आहे, काफ़ी ॿारनि केमिस्ट्री जंहिंखे सुठी ईंदी हूंदी त उन्हनि जे लाइ को मसइलो कोन्हे को। ॿियो सवाल आहे त एस्थमेटिक अटैक आर ड्यू टू द एक्सेस ऑफ सल्फर एसिड। नेक्स्ट सवाल आहे व्हाट इज़ द केमिकल फार्मूला ऑफ कार्बन मोनोऑक्साइड। कार्बन जेको ॿुधो हूंदो कार्बन डाइऑक्साइड जो त CO2 हूंदो आहे ऐं कार्बन मोनोऑक्साइड मोनो मीन्स 1 उन में जेको आहे सिर्फ़ु CO आहे उनजो जेको आहे सो केमिकल फार्मूलो। नेक्स्ट सवाल आहे त कार्बन मोनोऑक्साइड कैन लीड टू, ठीकु आहे, मतिलबु कार्बन मोनोऑक्साइड जेकॾहिं वधी वञे त उन सां छा थींदो? कार्डियोवास्कुलर डिज़ीज़िस, जेके मतिलबु दिलि सां जुड़ियल खणी चइजनि बीमारियूं उहे थी सघनि थियूं। व्हाट इज़ द केमिकल फार्मूला ऑफ नाइट्रस ऑक्साइड। ठीकु आहे, इन जो N2O।
नेक्स्ट सवाल आहे त नाइट्रियस ऑक्साइड कैन लीड टू विच डिज़ीज़। नाइट्रियस ऑक्साइड जेकॾहिं वधी वञे त उन सां कहिड़े क़िस्म जूं बीमारियूं थी सघनि थियूं। रेस्पायरेटरी एंड लंग डिज़ीज़िस। विच गैस इज़ मेजर काज़ ऑफ ओज़ोन डिप्लीशन। ओज़ोन डिप्लीशन तव्हां ॿुधी हूंदी, जेका अॼुकल्ह जेको आहे हार्ट इशू आहे त उहा छो थी पई थिए, उन में जेको आहे सो मेजर काज़ कहिड़ी गैस आहे? उहा जेका आहे क्लोरोफ्लोरोकार्बन, जंहिंखे CFC चइबो आहे। नेक्स्ट सवाल आहे विच इज़ द मेजर ग्रीन हाउस गैस। ग्रीन हाउस गैस जेका आहे उहा कहिड़ी आहे? कार्बन डाइऑक्साइड CO2, जंहिंजो केमिकल फार्मूलो आहे। इन सां गॾु जेको आहे सो अॼु असां पंहिंजे क्लास जो इख़्तिताम कयूं था। उमेद त तव्हां सभिनी खे जेको आहे सो सुठी तरह सम्झ में ईंदो। वधीक पंहिंजी राय खां ज़रूरु आगाह कंदा, कमेंट कंदा, लाइक कंदा ऐं सब्सक्राइब कंदा ऐं हमेशह गॾु रहंदा शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब। थैंक यू।